इतना आपत्तिजनक शब्द बोलना, का पत्रकार मन के छवि लोगन के नजर म इतना गंदा हावे? छोटे से बड़े रूप म आज धीरेंद्र शास्त्री जी इतना प्रचार प्रसार कर पात हे, त एकर सबसे पहली हकदार हे तो मीडिया हे। पेपर उठा के आप देखहू, हर पेपर म धीरेंद्र शास्त्री जी के बारे म दिखाए जाथे, बताए जाथे। अभी लाखों जंगल कटाई होवत हे, लाखों पेड़ मन कटत हे, तब धीरेंद्र शास्त्री जी ह एमा कुछु नहीं बोलिस। स्कूल मन बंद होवत हे, तब धीरेंद्र शास्त्री जी ह एमा कुछ नहीं बोलिस। जय जोहार संगवारी हो, छत्तीसगढ़िया संदेश म आप मन के स्वागत हे। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ म अब कथावाचक मन के आना जाना चालू हो गे हे, काबर कि किसान मन के धान ह कटाई हो गे हे अउ किसान मन के हाथ म पैसा हावे, पैसा हावे त जेन बाहर के कथावाचक हे, तिकर मन के छत्तीसगढ़ म आना जाना चालू हो गे हावे। अउ अभी हमर देश के चर्चित, अंतर्राष्ट्रीय बोल सकथो आप ओला, हमर देश के चर्चित कथावाचक पंडित धीरेंद्र शास्त्री जी ह छत्तीसगढ़ म कथा करत हावे भिलाई म, जेला ले बर सरकारी खर्चा म हमर छत्तीसगढ़ के मंत्री मन ह सरकारी खर्चा म सरकारी प्लेन म गे रहिन हे ओला लाने बर, अउ बहुत सम्मानपूर्वक हमर छत्तीसगढ़ म लइन। भिलाई म भी कथा ह जारी हावे, अउ इही कथा के बीच म ओकर एक बयान ह सामने आवत हे। कथा के बाद जब धीरेंद्र शास्त्री जी के इंटरव्यू चलत रहिस, तिही म ओकर एक बयान ह सामने आवत हे, जेमा ओमन कहत हे कि जोन पत्रकार मन हे, जेन मन ला खुजली मचे हे, तेन मन ह मोर जगह आके सवाल कर सकत हे। संगवारी हो, का एक कथावाचक के, का एक संत आदमी के पत्रकार मन ला खुजली मचे हो, ये बात बोलना शोभनीय हे? बाकी जिस पत्रकार को जो खुजली हो, सो प्रश्न कर सकता है। बाकी जिस पत्रकार को जो खुजली हो, सो प्रश्न कर सकता है। जेन पत्रकार मन के हमन बात करन, जे मन ह अपन जान ला जोखिम में डाल के जगह-जगह के न्यूज़ ला कवर करथे, जेन संगवारी हो, जेन न्यूज़ ला आप मन 5 मिनट, 10 मिनट देखथो ना, वो न्यूज़ ला लाने बर ओला का-का समस्या के सामना करना पड़थे, अपन जान ला जोखिम में डालना पड़थे, काकर घर टूटत हे, काकर साथ म दुष्कर्म होवत हे, बहुत सारा अइसन मैटर रहिथे, जेन ला वो ह अपन जान ला जोखिम म डाल के ओला कवर करथे अउ आप मन के सामने म पेश करथे। तेन पत्रकार मन ला अइसे अशोभनीय बात बोलना सही हे? संगवारी हो, जेन कथावाचक ला लाखों लोगन मन देखथे, ओकर बात ला लाखों लोगन मन सुनथे, ओला प्रेरणादायक समझथे, तेन जनता के सामने में पत्रकार मन ला इतना आपत्तिजनक शब्द बोलना, का पत्रकार मन के छवि लोगन के नजर म इतना गंदा हावे कि एक महाराज ह, एक कथावाचक ह अतना बड़े बात ला बोल दिस हे? संगवारी हो, अभी हमन बात करे हन कथावाचक के, अब हमन बात करबो हमर छत्तीसगढ़ के सरकार के। हमर छत्तीसगढ़ के सरकार जगह का का चीज बर कब कब पैसा के कमी होथे, तेन मन ला आप मन ला लाइन से बतात हों। अभी सबसे पहली मैं ह बात करत हों किसान मन के। किसान मन ह के जब खेती के समय आथे, त छत्तीसगढ़ सरकार के जगह बीज के कमी हो जाथे। किसान मन के जब फसल के समय आथे, त सरकार के पास म खातू, कचरा, डीएपी के कमी हो जाथे, यूरिया के कमी हो जाथे, जेला लेके आप मन देखे हो, 2-3 महीना पहिली किसान मन के बीच म झगड़ा हो जात रहिस हे अउ मंडी मन म खातू के कमी रहिस हे, जेला लेके किसान मन ह घंटों घंटों लाइन म लगे रहय, ओमन ला बहुत सारा समस्या के सामना झेलना पड़ जाए। अब ओकर बाद धान कटई होइस, त धान ला लेके जब किसान मंडी जाथे, तब बारदाना के कमी हो जाथे। धान बेचे के बारी आथे, त टोकन के समस्या आ जाथे। कोन जनी हमर सरकार ह का बेकार निच्चट अइसन ऐप बनाए हे, जेमे हर समय सर्वर ह डाउन रहिथे, जेला लेके अभी कुछ दिन पहिली एक किसान ह अपन गला ला काट ले रहिस हे। सोचो, किसान मन के साथ अइसन अइसन समस्या ह घटथे, त जब सरकार के पास जब पैसा के कमी आथे, त एकरे चलते आथे। अभी 10,643 स्कूल मन ला बंद करे गिस, इही पैसा के कमी के कारण। 45,000 शिक्षक मन के पद ला समाप्त करे गिस, इही पैसा के कारण। त संगवारी हो, अतना पैसा के कमी आ जाथे, लेकिन जब कथा करना रहिथे, त छत्तीसगढ़ सरकार के पास म पैसा के कमी नइ रहय। बकायदा सरकारी खर्चा म, सरकारी प्लेन म कथावाचक मन ला, महाराज मन ला वहां से लाए बर पैसा के कमी नइ रहय, बकायदा मान सम्मान के साथ म वहां लाथे। आप मन ये भी सोचो, अगर छोटे से बड़े रूप म आज धीरेंद्र शास्त्री जी अतना प्रचार प्रसार कर पाथे, त एकर सबसे पहली हकदार हे तो मीडिया हे। आज अगर ओकर नाम होथे, लोग मन ओला जानत हे, अतना पब्लिक ओला देखत हे, तो एकर सबसे पहली अगर कोई ला श्रेय जाथे तो सबसे पहली हरे मीडिया, जेन हा ओकर आज पेपर उठा के आप देखहू, हर पेपर में धीरेंद्र शास्त्री जी के बारे में दिखाए जाथे, बताए जाथे, तो ओकर पीछे हवे मीडिया। फिर भी अतना बड़े बात बोल दिस धीरेंद्र शास्त्री जी हा पत्रकार मन ला लेके। का पत्रकार मन के जो वैल्यू है धीरेंद्र शास्त्री के नजर में अतनी पान हावे? पत्रकार मन वहां खड़े रहिन हे, तेमन ला पीड़ा नहीं होवत हे। जेन पत्रकार मन ये बात ला सुनत हे, तेमन ला पीड़ा नहीं होवत हे। धन्य हे हमर छत्तीसगढ़ के जनता अउ धन्य हे हमर सरकार, जेन कथावाचक मन हा जब पर्चा निकाले के बात होथे, धीरेंद्र शास्त्री जी हा हर व्यक्ति के पर्चा निकाल सकथे, ओकर बारे में बता सकथे, त जहां पर बड़े-बड़े कांड होवत हे, बड़े-बड़े ऐसे जेकर से हमर छत्तीसगढ़ ला बचा सकत हे, तेकर मन बर पर्चा काबर नहीं निकाल सके? अभी तेजी से जंगल के कटाई होवत हे, तब धीरेंद्र शास्त्री जी एमा कुछु नहीं बोले। छत्तीसगढ़ म तेजी से दारू बोहावत हे, दारूगढ़ बन गे हे छत्तीसगढ़ ह, तब धीरेंद्र शास्त्री जी एमा कुछु नहीं बोलिस। अभी स्कूल मन ह बंद होवत हे, तब भी नहीं बोलिस। अभी लगातार किसान मन के खेत ला उजाड़ के बड़े-बड़े उद्योग के निर्माण होवत हे, सीमेंट फैक्ट्री बनाए जावत हे, तब भी धीरेंद्र शास्त्री जी एमा कुछ नहीं बोलिस। कथावाचक जेन हा कथा कहिथे, कथा के माध्यम से लोगन मन ला ज्ञान परोसे के बूता करथे, तेन कथावाचक मन अइसन आपत्तिजनक अगर जब बयान देथे ना, तो वो बहुत ही घातनीय होथे। और जेन पत्रकार मन बर वो बोलत हे, आज वही पत्रकार मन ह ओला आगे बढ़ाए म अपन पूरा पूरा योगदान दे हे। संगवारी हो, आप मन मोर बात से कतना सहमत हो, कमेंट करके बताहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।